सबको नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम भोजपुरी गए खड़के सरज यादव। आज हम आप सबके बीच में एगो बात बतावल चाहतानी। ई वीडियो के लास्ट तक जरूर देखिए लोग भाई लोग, तोहरे लोग इन खातिर बा। हाँ भाई, ई बिल्कुल वीडियो तोहरे लोग इन खातिर बा। काहे कि अगर जे भाई के अपन नाम पर कॉमेडी या सॉन्ग गवावे के होखे, वो भाई हमार से संपर्क कर लो और हम बिल्कुल फ्री में बनाए। और हैप्पी भी बर्थडे जे भाई के विश करे के बा, वो भाई खातिर हम तैयार बनी। तो असही हमरा के सपोर्ट करो लोग। हाँ सही, एगो छोट भाई आप समझ के इस चैनल के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो लोग और ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दो। कि ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा, कि ममता के अनमोल खजाना कबो न दिल से तेजा, धड़केला हरदम बेटा खाती माई के करे जा, धड़केला हरदम बेटा खाती माई के करे जा।